तुम्हारा सामान आ गया सब? अबे एक चम्मच लगी भैया। हाँ। दो गद्दा ले गए। हमने तुमसे कही थी कि तुम चम्मच में निशान लगा दो, हम चम्मच ढलवाया तुम्हारी, ठीक है? हाँ भैया, गद्दा बता रहा दो कम बे। हाँ। तो कौन है? अरे कुटवा भाई नहीं है। हाँ, तो कौन है? हाँ, सो। सुबह में खेतन पे डरे। का भैया, अभी हमें रात भर से नहीं दिखाने यार, उनने भोजन करे कि नहीं करे, ना मड़वा तले दिखाने, ना कछु भाव। कौन है सभी? जा तुम इतने आओ, नीचे उतरो। जा तुम तो गद्दा लेके आ जाओ। हाँ, हाँ। ठीक है? तो जोगी भैया, इतना जल्दी कर लियो, हमारी बुकिंग है दूसरी जगह। भैया, हम चम्मच तुम्हारी पहुंचवा दे रहे, तुम अपनी बुकिंग करो, ठीक है? चलो, ठीक है। चम्मच की बात। जल्दी करो भैया। जो भाई। हाँ। ये बाजार हमारे रिश्तेदार गए, उनको टीका करो कि नहीं करो? उनको टीका अबे नहीं करो। तो तुमने कहा नहीं करो, हम का का करें, हमारा और दूल्हा हाथ लगे कि नहीं लगे? अबे नहीं लगी। जा तुम हाथ लगवा दे। हाँ, हम अबे यहाँ लगवाने। और ना भी बाजे वाले आए, हमारा तो काल से ब्याह में दिमाग ही खराब होगा, अब का बता का ना करे। और वे कहाँ हैं? वे बाजन वाले बुलवा दे यार, सब इंतजाम करवाने। का कर रहा है? का कर रहा है? चार ऑर्डर रे भैंस के ना, काय राज रसोई जो फिरन लगी का? हाँ, हाँ, कुटरा वाले होते पए। कुटरा वाले होते का परे? खाना ना खाओ तुमने क्या नहीं? हाँ, हाँ, तो नहीं खाओ ने खाना वाना। रात के खाओ के नहीं? हाँ, हाँ, मेरे को का देखत रहे तो हम काम में भी देखो तुम और तो और कछु नहीं देखत रिश्तेदार ना, ना। अरे, हमें खुद नहीं दिखाने वे। कहाँ गए और? बे होते पए। अबे लो परे होते। आओ, सुबह से दिखाने। आओ, आओ, आइयो तो ना। चलो, चलो। इतनी पर इतनी। और देख, देख। जीजू, ओ जीजाजू, जीजाजू। कहाँ को चश्मा काहे हाँ लगाए हो, सो रहे? सूट में लगाओ जे, गद्दा जाने जे टेंट वाले के। अरे वही चश्मा है। अरे तुमने खबर नहीं काहे? देखो तो ये पान आन सब इतने जो कहा जो कर रहे, तुम ये के हो के? अरे तो खेत पे गिने मोड़ा दो। अरे अब हमने डार दो खेत पे, तुम ही तो आए हो, अबे पल्ली पूरी गिनती भाई, दो पल्ली कम रही जो जे ले आ जाने। अबे वही सास का खबर लेवे आए हमारी, काहे अब जीजाजू हो गए। अबे रात के तुमने खाना तक की नहीं पूछी हमारा ने। काहे खाना ही खवाओ? अरे यार, का कहाँ मिले ही नहीं अबे, हमका कौन सा खवा देते? वो कहाँ गए देख रहे हैं, आओ तो रिश्तेदार ना, ना अरे तुमने खाना नहीं है सोच। अरे जीजाजू ऐसो नहीं भाई, दो घंटे में रात भर ठंड लगी हमें। अरे जीजाजू तो होत रात ब्याह को काम, अब तुम कौन जानत नहीं है? मतलब तुम हमें नहीं पूछे? अरे होगा ब्याह, चलो। अरे तो अब हमें घर जाने। तो समारा तो तुम यहाँ तो देखने हैं का, हम और ना करने अब। अब हमें घर जाने अब। अरे यहाँ कौन नहीं जाने मालिक तुम्हें। जा तो सास के दो क्वार्टर मंगवा जा। अरे अबे पिए तो तुम बने रहे थे, बताओ तब जो और बात बढ़ा गई। अब नहीं पियो, अब चलो ते तना छुआई छुआई फिरनो ते देखो तना। अरे नहीं जाए तो ये छुआई में। तुमने खाना तक की नहीं पूछी है हम उनसे। ना तुम लगन में दिखाने। अरे जो काहे हाँ तुम कर रहे रिश्तेदार, तुम ना कटो करो हो ते पूरे सब जन के सामने। अरे तुमने खाना तक की नहीं पूछी है। ये तो कहाँ रहे हो? ओ देखा तो रहे जी, कहाँ गए थे तुम रात के यार? अरे यार, मिले ही नहीं, हमें ढूंढ के रहे हैं हम। लेओ। ससुराल में हमारी बेइज्जती करी है तुमने। अच्छा, बेइज्जती हम 1 मिनट नहीं रुक सकत, तो 1 मिनट नहीं रुक सकत। हम जाए। जा रहे हैं अब? हम घर जाए अपने। अरे, यहाँ घर ही आने। हम अपने घर जाए। अरे, यहाँ जो खाना खा जो लो, देखो, फेंको जो एक को दीजिए। तुमने कहा रात के, अरे फेंक दो हुए। अरे, दो लगे अब तो से, जा। अरे, हाँ जीजाजू, तना दो क्वार्टर लगे तो तेने हमारी कैसी फेंकी क्वार्टर? शाम के मैं बारात में पी लियो, अब तना अबे ते सब जने हैं, तुम जानत हो। खाना की कहानी पूछी हमें। तो चलो तो खाना खा लो, चलो ना खाना खाओ बढ़िया से। चलो, चलो। चलो खाना खा लो और। अब नहीं खाना तो खाना जा। वो का करने मालिक, अब अब हमें घर जाने, अब हमें घर जाने, अब तो ब्याह में ही रुकने हमें। होगो जो कछु होगो, तना माफ करने आऊ सब। कौन कहाँ है वो दूल्हा, कहाँ है दूल्हा? ने यहाँ हमें शकल तक नहीं दिखाई। अरे तब विदे हैं सब काम में, दद्दा तो तक है तुम्हें, चलो दद्दा बुला रहे। जी को ब्याह, उन्हें हमें खाना की नहीं कही। ऐसो का हो? मिले ही नहीं आप। मालिक तो हो गई गलती, जब माफी मांगी थी हम तना बे नन्ना बुला रहे हो तो दद्दा चलो घरे। और चलो। चलो, ये गद्दा दे दो उनके, टेंट पे धरवाया हो। ले जा, गद्दा ले जा। उठा लो ये गद्दा। गद्दा ले ले। चलो, चलो, चलो। तुम तना गलती देख, जो कछु भाव तो तना समझे रहे। खाना खा लो। अरे नहीं खाना है, तुमने खाना नहीं खाना। तो कौन बास हो खवा रहे बे बनो ता तो? अबे। अबे बनो। ए, तुमने रात के नहीं पूछी हमें खाना। पानी देखो जी, आ गए, लियो, अबे राम राम। अपन रात भर से कौन है यार? हमें रात भर से नहीं दिखा ले। ए, तुमने हमें यार डाला खेत में यार। अरे पाहुने, अब हम का बताई, लड़का से मैंने कही थी। का कही थी? पाहुना ना तो दिखाते, हमें पाहुने मिल नहीं रहे। अरे हमें ये गोविंद ने बताओ कि तो खेत पे रहे, हमें पता नहीं तो खेत पल्ली में पता ही हमें तो रात भर। हमें तो कुछ भी नहीं दिखा। पाहुने जो होगा सो होगा। अरे ऐसे कैसे होगा? माफ करियो, देखो अपन गरीब आदमी। अरे यार, हमें कौन है यार, खाना की नहीं पूछी यार रात के। हमें अपन बड़े दमाद कहा, अब ब्याह को काम हम बिदी रहे रात, वो 2 दिना से परेशान ब्याह में, अब जो होगा सो अबे राजी माफ कर। अरे अबे तो बन गओ सो गरम, खा लो, चलो। खाना खवा दो, खाना खवा दो। अरे अब नहीं खाना खाना मना। अरे खा लो, जो होगा सो होगा। अरे हो गा पान यार, तुमने रात की यार हमें पूछी नहीं है यार खाना की। मैंने इलाका से कही थी ससुर के से चलो जाओ तो कल पानी में हो गा गुस्सा। हमें खुद नहीं मिले वे। रात खाने मिले। अरे कौन ने देख रहा, कौन कौन मिले हैं? अपन मिले नहीं है। कौन ने नहीं पूछी हमें। जी आए तना देर गाड़ी में भाते खाने के लिए आ गए, फिर कौन पता। तुम ससुर जी हमारी सुनो। हाँ मालक। 100 को दे, क्वार्टर मंगवाऊं ने। अरे यार, दाऊ, पहले तना लोग खाना खा लो तना। ब्याह को काम है, अपने इनसे अपनी ना कहो, बड़े दमाद कहाउत हमारे। अरे, वो हमें पूछने आया है, ऐसे का, ऐसे होत का? ऐसो का? रिश्तेदार देख रहे, देखो, सब रिश्तेदार देख रहे हैं। तुम आज मम्मन का पूछत फिर रहे हो, अपने दमाद का नहीं पूछा है, तो कहो। मम्मा से बढ़ के हो अपन दमाद, मम्मा कहाँ लगा दमाद के सामने? तो मम्मा हाँ, तुम ऐसो साने फिर रहे यार, तुम। हम कहाँ साने मम्मा हाँ? हम अपना तुम चलो, परे हो नहीं, भोजन करने चलो, चलो। अरे हो गा भोजन, अरे हो गा भोजन, नहीं हो रहा भोजन, भोजन नहीं होने। चलो देखो जी, आज देखो तुम, देखो कैसे देख रहे हैं, सब रिश्तेदार हैं, तो का कहे हैं तुम्हें? अरे चलो जीजा। चलो जाओ, बिटिया तो बुला ले आओ। काय अब उन्हें कहा? अरे बुला तो ले आओ। अरे कौन बिटिया है, बुला ले आओ। हाँ, जाओ, बुला ले आओ, कौन बिटिया है, बुला ले आओ, जाओ। आओ। माफ करो। अरे सुनो तो जी, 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 सुनो तो। अरे तुम देखो तो पूरो जीजा बर्बाद करे, सब रिश्तेदार में नक कटो करवा दे। चलो, चलो, चलिए तो ना। चलो, चलो, चलो। हो गा भोजन। हाँ, भोजन कर लो। भोजन हो गा। देखो तो। भोजन कर लो। सुनो ले को। हाँ। चलो, अबे जमींदार की तखत धरवाने। हाँ, चलो, चलो, धरवाओ, चलो, चलो, चलो। हाँ। आज तो मैं तो का करबे लगे होगे। का करबे लगे? तमाशा कर रहे होगे, खाना पीना नहीं खा रहे होगे, दारू पी के तो खेत में डर देते हो। अरे को हमें पूछ नहीं आओ, हमने कही थी ऐसे कि तोर भैया मंजन के ब्याह में हम ना जाए। तो उनने खाना खावे के लाने से तो मतलब खेते में चले गए होगे। अरे को नहीं पूछी हमें, हम ऐसे करने लगा तो परेशान हो रहे हैंगे। तो हो गा तो भैया का ब्याह, हमें नहीं। चलो खाना खा लूँ। एक काम कर, बैग उठा, चल घर चल ले। दद्दा आए थे, भैया आए थे, खाना खा लूँ, फिर बैठ जाओ, दिमाग अरे नहीं खाना, खाना, को ने पूछी नहीं है रात के। सब रे आदमी तमाशा तमाशा है अभी। को देखा? भी देख रहे पूरे देख लन दो, हमका को जन रहा है। जहाँ जा सोते पे ना कटवात होगी तुम। अच्छा, अब कहाँ से खाना में खुआई? खाना बना तो भैया और ने। और चल। काई नहीं खा रहे। और चल। चलो। चलो बैठो, ऐसे हम ले आ रहे खाना। आओ, जाने। सही से तो बैठ जाओ। अरे बैठ गए। तुम कहाँ साढ़ू भैया यार, रात भर खाने नहीं है। अरे ठीक है साढ़ू, ठीक है। तुम भी नहीं पूछे हमें। अरे हमने तो पूछी नहीं है आपका। कब पूछी तुमने? अरे रात में। तुम हमें चित्त में नहीं दे रहे साढ़ू। अरे हम तो बहुत चित्त में दे रहे हैं आपका। ये ठीक है काका जी। हाँ। ठीक है। अरे हमने पूछी आपका, आपको जाने कहाँ रहा यार, रात भर दिखाने ही नहीं है। तुम्हारा अलग सत्कार हुआ। अलग कैसे हो रहा आपका, जो हमारा हो रहा, हम आपका पूछ भी तो रहा सत्कार में। अरे ठीक है साढ़ू है। हाँ, रात के कितनी लई थी? तुमने का बताई कर? तुमने लई है? बुला उतरा सो तुम आए नहीं है। अरे अब तो ठीक है। चार हैं थे हम। तो सास के जी तुम तो उन्हें नहीं पिया उतना अपने साए का, हमें कहाँ पूछी? पहले सारा ना पूछने, अब साढ़ू भज्जा तो आओ ना तुम उन्हें पूछ लो, जाओ। उन्हें पूछ लो। ल्यो, खाओ जब तक खाना। अरे आज तुम उनका खंडवाई टाटी पे हमें पत्तल है यार। कल तुम उनका बालूशाही मिल गई हमें, हमें बालूशाही भी नहीं दई। कल तुम उनका रसगुल्ला मिलो का? हाँ, मिलो तो खा लो मन। और रात के भी मिलो तो? हाँ, रात के मिलो तो। हमें रसगुल्ला भी नहीं दा। अरे नहीं खाना, खाना हो गा खाना। मालक का होगा? मेरा लो। मालक? कर लो। यार, ऐसो कहाँ हो जो बताओ तुम, ऐसो कहाँ हो ससुर जी? कैसो? जो कहा तुम बता देखो, इन्हें खंडवाई टाटी, हमारा ना पत्तल दे दी तुमने। अब देखियो मालक, दो थाली थी, सब मालक हरे पहले से बैठ गए, सो उन्हें परस दई। तो ऐसो कहाँ हो, तब हम भाई ऐसो नहीं कह सकते, जो हमें पसंद नहीं आवे तुम्हारा। हाँ, इनमें भोजन कर लो, अपने तो भोजन करने। हम देखो रात अच्छा, एक बात और तो हमें बताओ। हाँ। अब हम भोजन कैसे करिए? का है बताओ? इनके लाने तुमने बालूशाही दई, हमें बालूशाही नहीं दई। इनके लाने तुमने रसगुल्ला खुआ, हमें रसगुल्ला नहीं दओ। ऐसो अरे कहो। मालक, अब जैसे बड़ा का रसगुल्ला तो ऐसो है कि रात है कि हमने सुनी थी बड़ा का, सो तो बाई हन की पंगत बैठी थी, उन्हें नहीं मिल पावा। अब इतना जी माफ करो, भोजन कर लो। तुमने रात को भी हमें खाना की नहीं पूछी, तुम्हें रसगुल्ला नहीं खुआने तो यही से तुमने रात को हमें खाना नहीं खुआओ। अरे नहीं, अपन हमें अरे ठीक है, तुम्हें कै बार कह दिया अपन से कि हमें मिले नहीं, अपन भोजन कर लो, एक बार भोजन ना कर लो, ठीक है? अब भोजन नहीं हो रहा है। अरे मालक, हाँ, भोजन होने पे। बिल्कुल नहीं होने, अब कैसे हो भोजन? भोजन हो, हम रसगुल्ला खवा रही। अब देखियो, अब आज ब्याह भओ जात है, चौक होने सोते सब तो मैं तो वहाँ आ जाओ। अरे तो ये तो, अबे रसगुल्ला चाहने तो, अबे तो तुमने हमारी बेइज्जती कर दी। अब ना हुई, गलती हो गई, भोजन कर लो। अबे तुमने रसगुल्ला नहीं दओ हमें। भोजन कर लो, गलती हो गई। अरे बिना रसगुल्ला के भोजन नहीं हो सकत। कर लो, भोजन हो जाए। अब नहीं भोजन हो रहे। करो भोजन। ए, कहाँ गई राहुल की मम्मी? चलो उठा बैग, चल घर चलने। हो गओ ब्याह। जी, जी, कह दी राहुल की मम्मी, राहुल की मम्मी, भोजन खाओ। अरे हो गओ भोजन, नहीं होया अब। चल आ, कहाँ है? बिना भोजन होने पे, भोजन करो पे। देखो, हम तुम्हें बताएं, हमने जो कही, बा बात मानो। हमने तो इनके लाने तुमने खंडवाई टाटी दई, हमें खंडवाई टाटी नहीं तुमने दई। हमें, मतलब हम इतने नीचे कहानी तुम्हारे, हम इतने नीचे कहानी तुम हमें पत्तल में खाना दिया, इनके लाने खंड में। अब अपन लोग जाते रहते हैं, ठीक है हमारा। ए राहुल की मम्मी, इते आते, चल उठा बैग में, चल। आ, इते आते, हो गओ भोजन। का हो गओ है वो? का हो गओ? जो इतने देखे, हमारी बेइज्जती पे बेइज्जती कर रहे। का बेइज्जती हो गई? रात के हमें खाना की नहीं, कोऊ ने पूछी। अबे देख, खंडवाई टाटी ने हमारे लाने जा, ते देख ये। ए, हो गओ, चल उठा बैग। नहीं है तो कहाँ से दे दें? इनके लाने रसगुल्ला खुआ, हमें रसगुल्ला तक नहीं दओ। अरे, तो खा लो, तमाशा ना करो, थोड़ा जाके हम ढंग से बताई तो नहीं। तमाशा ममाशा हम लगाई चल लेते, बैग उठा, चल घर। चले जाइए, पहले खाना खा लो, फिर चल भी घर। हमें तो ब्याह और तो भैया को ब्याह देखने नहीं है, चलते। अरे बैठ जा, तमाशा देखते आदमी तमाशा, जहाँ जात उते तमाशा देखा तुम होगी। काहे को तमाशो देखा? अब जो खाना नहीं खा पा रहे होगे। अच्छा, जो हमारे संग तमाशो नहीं हुआ, हमें को पूछा ही नहीं आओ। अगर दे दे तो का हो गए, तुम तो घर के हो, का हो जावे इमें खा ले हो तो। अच्छा, तो हम का नीचे रिश्तेदार है, हम चढ़ते रिश्तेदार है? होगे तो इमें खा लोगे, फिर हम दबवा दें उनसे कह के। कबे दबवा दें? अब इन कह दे भी अगली बार में खा लेइयो। अगली, अरे तो अबे तो दानेंगे, फिर खा दे अबे। खा लो, तो तमाशा देख रहा है आदमी, सब ते बैग उठा, बैग उठा, चल घर। हमें नहीं बैग उठाने, तुम समझ में आ रही बात तुम्हें? इज्जत से खा लो खाना चुपचाप, समझ में आई ना? तो घरे बताएं फिर हम अच्छी तरीके से। ते हमें डांट रही। खाओ। चल 100 को निकाल, क्वार्टर में। पहले खा लो, फिर देखा। ते 100 को दे, चल। हमारे पास नहीं है 100 को। एक क्वार्टर मंगाऊंगा। ये तो तमाशा दिखाने का रिश्तेदारी में। तमाशा तो तुम्हारा दिखा है। हम का तमाशा दिखा रहे हैं? तो भैया है दिखा है तू। भैया हरे कोनो तमाशा नहीं दिखा रहे, कच्चो खा तो खाना ले आए। अरे तो बाप तो कह गओ के ये में हो खा लो। सो खा लो का है इमें? काय खा लो इमें हो? इमें खाने सो उमें खाने। इन्हें खंडवाई, हमें खंडवाई, जो नहीं हो सका, चल, हम लोग एक नहीं हो सका, हम। अरे बेटा, बेटा, हम ब्याह में, हम ब्याह में। पंगत से नहीं उठने पड़ा तो। पंगत को अपमान थोड़ी ना करो। हम 1 मिनट ब्याह में नहीं रुक सका, चल, ते बैग उठावा, चल, घर चल। घरे गई ना हम तो फिर देखना ही। हो गओ ब्याह, चल। एक काम करो भैया, दारू खोल, उन्हें बैठो रहन दो, अपन खाओ खाना, उनके संग में अपनी बेइज्जती हो रही। हमने सुनी रात के कुत्ता चाटत रहे उन्हें। हाँ। अरे हाओ। घूरे पे डरे रहे अभी। बे घूरे पे। हाँ। चलो डोला दो, दारू खोल के ऐसे डरे रहा। ना अपना मनाने आनाने। खाओ, अपन खाना खाओ। अपना मनाने से नहीं की बुराई, उन्होंने अपनी बुराई करने के तब अपन साढ़ू भैया। अपन खाना खाओ, वो चलो चले। राज फिरने है वो, तो हम जा रहे हैं नीचे दूल्हा का तैयार करवे के लाने, ठीक है? तुम खाना खा लो, ठीक है? नहीं खाना तो खाना। खा लो चुप, तब नीचे खाओ, दोबारा सुन भी ना मिले तुम्हारा और आनो। ते अब शाम तक बैग लग जाओ, चाहिए घर चल फिर चले शाम के, तुम अबे खाना खा लो, तब तक हम जा रहे नीचे काम वाम निपटा ले। आओ जा, तो का काम है ते? खाना खा ले, अब हम इमऊ खे, ये हम इमऊ खा, हम इमऊ खे। हो गओ खाना, ये क्वार्टर हमारे सुखाई, ये क्वार्टर मंगवा। का भैया, मैं दूल्हा के बाप कहाँ गए? काय भैया, का हो? अरे उनने टेंट को सामान नहीं पहुंचा यार, चम्मच ले गए, दो गद्दा रह गए। यार तो एक चम्मच में कहाँ बिल हो जाए? एक चम्मच हर ब्याह में है, हम तो पागल ही हो जाए यार। अरे बे तखत तखत दे उठाया हो तो देखो तुम तखतन के। अब उनने चमचे नहीं पहुंचाए, दो ठैया गद्दा नहीं पहुंचाया। देख लो चम्मच, एक चम्मच में होत का है, देख लो सब आदमी भी दे काम धंधे में। हाँ भैया। हाँ? बे ना चमचे पहुंचाए, ना गद्दा पहुंचाया तुमने। तुम्हें चमचन की परी या गद्दा की परी, हमने कही थी पहुंचा दे, अभी तुम काम चला लो, दो गद्दन के बिना काम नहीं चलत तुम्हारा। क्या आदमी हो यार, हमारी बुकिंग पे जाने हैं अभी। पहुंचवा दे रहे, हम ढुलवा दे रहे। तो पहुंचा भी जल्दी, जल्दी करो। हम ढुलवा दे रहे। तुमने हद कर दिया भाई, जो अरे हद वाली कोई बात नहीं है यार, तुम बुकिंग पे जाने हैं। हमारी तो रछवाई नहीं आई, हम इतने परेशान हैं काल से, ये ब्याह ने तो हमारा परेशान कर लो हमें। तुम बैठो, हम ले आ रहे हैं। ब्याह में हम तो यार पागल ही हो जाए यार। आ रहे, बैठ के रुक जा। पहुंचा जल्दी। भैया, बे नहीं मिली चम्मच, ना गद्दा मिले, ठीक है? कल हम तो एक गद्दा पहुंचा देबे, चम्मच पहुंचा देबे। आज हमारी रछवाई फिरने, ना हमें वो दूल्हा तैयार करवाना, ना हमारा नाऊ आवा, और ना बाजे वाले, ना घोड़ा वाले। हम तो ये चम्मच, गद्दा और चम्मच काल पहुंचा देबे। तुम्हारी यार समझ में नहीं आ रही यार भैया, यार हमारी यार आज की बुकिंग है यार। समझ में आ गई, हम काल पहुंचा देबे दद्दा तोरे। तो का घबरा? ठीक है? और हम अगले आदमी है, बुकिंग पे करें यार फिर। अब काम चला ले, हम पहुंचा देबे, ठीक है? अगर आज शाम तक चमचे और दो गद्दा ना पहुंचे तो हमें पैसा लग जाए। हाँ, दद्दा हम पैसा दे देबे, ठीक है? आज हमारा काम चल रहा है। हमारी समझ में नहीं आ रही यार, तुम कह देते कि अभी पहुंचा देते हम यार गद्दा और चमचे। हम सवेरे मिल ले, आज हमारा ब्याह हो जाने दे दद्दा, तू से तो बहुत परेशान हो गया। चलो ठीक है, हम पैसा लग जाए शाम के। पैसा दे दे। पैसा लग जाए। ठीक है, ई तो खा ले पिरानी, ई चम्मच गद्दा बाय ना हमारा। भैया घोड़ा वाला आ गए? अबे नहीं आओ, कहाँ से, अब की पे कही थी तुमने? अरे हमने वो बयान दे दो तो, तम और खबास आओ कि नहीं आओ? खबास आओ ना, तम घोड़ा वाले। अरे ले कहाँ तो कहो तक जा। वो हो रहा, तम घोड़ा वाला बोला ले। बारात का टाइम हो जाए। जल्दी भाग जाओ तुम। अबे गद्दा चम्मच वाला को कहा होगा? उसे दद्दा मैंने कह दे, वो मान गए, चलूंगा, वो तुम खाजी खाजे काहे पे? अब ब्याह को कहा बिक जाती खाजी यार। तो तुम जाने में खाजी। तुम जाओ जल्दी। हाँ। घोड़ा वाले के जाओ। तुम भैया उधर बुला। का बेटा? ये कौन दिखानी? आओ बे तो रिसाने बैठे, मैं पौआ पे पौआ पी रहे, लगे लगे बैठे होते। और रछुआई में गए कि नहीं गए? कहाँ गए? जो तो कहा पे फूफा हाथे थे, सो अरे, हमें दिखात बेटा, वो पानी बयानो तो जाके बिलोन लेवे। वो जब ऐसे नाटक ते कर रहा हो, वो तो परात वाले का करे थे, तो चल गए। तुम हल्ला ना करो, चलो। बयाने पड़ जान दो, फिर बाद में देखो। चलो, देखो, देखूंगा, चलो। आओ तो देखने लगे। देखो तो, हमारा तो गुस्सा आ गई, बोली लो, पता लगा। ये तो और अलग हैं। चलो, कहाँ, खुद ही उनके ध्यान अलग है। कहाँ, चलो, ये नहीं बैठे, देखो तो। कपड़ा में? हाँ, ठीक है, हम देखने ले रहे। अब जाइए, हम उतना काम हम देख रहे हो। दुल्हन का होने लगी, देखो, आ जाओ। हाँ, हाँ। आए। हाँ। आज के तो कहीं एक क्वार्टर और मंगवा। पैसा का के नहीं है जीजा, बढ़ा गया, बोलते चाहो भाई आज के लाना। अब भाई तू पैसा बढ़ा गया पूरे। वो अब काल से होवे लगी खाए चाहे गुटखा। काल से होवे लगे। आज दिन दो ठैया, चार ठैया गुटखा मंगवा, पूरे पैसा बढ़ा के। सास के जीजा जी है, उसे खाए नहीं करने आउते बिल्कुल। अब बढ़ा गए मालक। अरे जो ही तो तुमन को नाटक है, या फिर तुमन के ऐसे नहीं हम लगा। जा एक क्वार्टर मंगवा हुआ है, हमें मजा नहीं आओ। भाई बारात में ले जे जीजा। अरे बारात की भी याद कराने का, अबे तो खाली है। अरे तो अबे पैसा है नहीं। अरे बारात में दूसरा देख। आ कौन से अब? हैं? घर से ढूंढने आ जा कौन से? पसी भेज दे। हाँ, पाहुने अपने ये तो कौन जो साल में मिलो बैठ रहे। तुम हम लगा लाया हो अबे। अरे पाहुने, आप कितना गुस्सा हवा अपन देखो तो। वो तो रसोई पे वो दुल्हन काची होने लगी, अपन ते बैठे हो। हाँ, दुल्हन काची होने लगी। पूरे घोड़ा पे हो तुमने, है एक एक रिश्तेदार का तुमने टीका करा घोड़ा पे हो, हमारा टीका नहीं करो। सो, अरे रिश्तेदार अपन मिले नहीं हो हमें, ठीक है? तुम हमें मिले का, तुम हमें ढूंढते ही नहीं है, तो अरे हम अबे करवा दी तो जो घोड़ा परमेश्वर पहले से बारात में भाग गओ। लेकिन चलो, गलत है जो, गलत है जो हम गलत नहीं है, अब बारात है, चलो। और वो तो ब्याह अपन यहाँ से मानने सियाने कहा। अरे अब समय को ब्याह, अब नहीं समझने, बहुत हद हो गई है। गुस्सा ही गुस्सा हो रहा है। खाना को तुमने ऐसे ही कहो, ऐसे ही तुमने रसगुल्ला को करो यार। अरे और तुमने अब फेंके तुमने ऐसे ही करो। और एक और सुन लो हमारी, इते जो कछु होगा उते ना होगी, तो पराए द्वारे में बड़े रिश्तेदार तुम ही हमारे, तुम्हें सबासा बनने होते। अरे हम नहीं, रसोई की दाल भग गई थी, सुबह लड़का को फूफा हाथ अब सबास सुनो, करने आए। हमारी सुनो अब। हाँ। जी को तुमने टीका करो, घोड़ा पे हो, वो ये बना अरे आप, उनको हमने तो करवाओ, आपको अपनो हम तो बिटिया के द्वारा करवा दे बिटिया। हम होता ही हो तो। हाँ, हाँ, होती करवा दे अभी। तुमने यार सबको टीका करवा, घोड़ा पे हो, हम नहीं करवा हुआ है। अरे तो हम बैठवा दे अभी, वो तो बैठवा दे अभी, आप उनसे ए तो कहो, ए तो कहो, बताओ, तुम बताओ, ए तो कहो। हमें घोड़ा पे बैठवा के टीका नहीं करवा, बाकी सब रिश्तेदारों को करवा दो। अरे तुम तो गुस्सा ही गुस्सा हो रहा है, जब से देखो काल से हम गुस्सा ही गुस्सा देख रहे हैं अपन, ना अपन रात के दिखाने, लगन में दिखाने, ना रसोई में दिखाने, कौन नहीं दिखाने आप? अब सुनो, हम बारात भी जें, हाँ। तो एक बात से जें। का बताओ? हम दो ठैया बीड़ी नहीं लेके जें। अरे मालक को तो जो नहीं होने कछु नहीं, गाँव है खराब। लड़ाई होत उसे, जो नहीं ले जाने कछु नहीं। तो एक अपनी बंदूक है वहाँ ले। अरे यहाँ जो नहीं होने, जो तो नहीं होने। अब जो मचा हो बंदूक धरे हो। तो बीड़ी नहीं जाने दो ठैया। हाँ, नहीं जाने। बिना बीड़ी की बारात कैसे हुई है? जो तो नहीं जाने, जो नहीं होने कछु नहीं। और जल्दी हो बारात निकल रही को, दुल्हन काची हो गई है। तो हम नहीं जाए तुम्हारे बारात में। भाई, हम अब घरे जाने अब। घरे नहीं जाने, अपना बारात चलने। हम अब घरे जाए। एक तुमने टीका भी नहीं करवा हम। टीका हो तो करवा दे भी, हमने कह दिया अपन से। और बीड़ी भी नहीं चाहिए। आए तो बारात नहीं जा सकता हम। चलो, हाँ, चलो, बारात चल, चलो, होट, चलो। नहीं जाए। अरे, चलो। अरे, हम अपने घरे जाए अब। चलो, हाँ भाई, राहुल की मम्मी। अरे, तुम जो हाईवे बुलाओ ना। चलो, हम घरे जाए अब। अरे, बारात चल, चलो। अरे, नहीं जाए, तुम्हारी बारात है। बारात चल, चलो। भैया, चलो जल्दी बारात के लिए। हाँ, चलो, चलो, ठीक है? जल्दी हो, चलो। हैं? ए राहुल की मम्मी, वहाँ कर। ए भट्टू, राहुल की मम्मी, अब पहुँचा वहाँ। पहुँचा। वहाँ जल्दी। का हुआ, काहे चिल्ला रहे? हम जो कहते हैं, बैग लगा चल गए। चले, चल रहे थोड़ी देर से अबे। देर में से नहीं कुछ, हमारी इतनी बेइज्जती आज तक नहीं भई, इतनी तो भैया के तय हो गई। का बेइज्जती हो गई अब तुम्हारी? सब रिश्तेदारन को घोड़ा पे ठाड़ो का बैठा के उनने टीका करवा, हमारी करवाओ। तो मते हुई हो ना, सुनी करवाओ, उनने भी ढूंढत तो रहे तुम्हें। तो हमने कही दो बीड़ी नहीं ले जाने बारात पे, बीड़ी नहीं ले जाने दे। हमें बिल्कुल न बारात जाने, न इस ब्याह में रुकने। ते एक काम कर, बैग उठा, चल गए। अबे नहीं चल रहे, तनक देर में चल भी। तो चल रहे हैं घरे? नहीं जा रहे हम, हल्ला ना करो इते। तो फिर हम घरे जा रहे हैं अकेले। चल। काय को जा रहे घरे? पैसा दे, चल। मेरे पास नहीं है पैसा ऐसा। हाँ, पैसा। मेरे पास है ही नहीं है। अरे, इतने व्यवहार में तो नहीं लिखवा दे पूरे पैसा। तो का भाई लिखवा दे व्यवहार में? ये टीका में कहा देगा पूरे पैसा। गेल में क्वार्टर पिया जे गए थे। जहाँ जाने उसे जाओ, हम नहीं जा रहे, हम भैया को ब्याह है, हम नहीं जा रहे, कहता हूँ नहीं है तैसे, ठीक है? ये हमारी बात नहीं माननी। हम नहीं मान रहे बात, हम जब भाभी आने जब जब हमें तैसे। चल पैसा निकाल। हमारे पास नहीं है पैसा ऐसा। हम क्या पैसा निकाल? तो नेंग चार में सब खत्म हो गई थी। तूने पूरे टीका में लिखवा देता। हाओ। अरे हमसे पूछ नहीं सकती बिल्कुल। का पूछने तो मैं ते हती ना, का पता किते गई थी, हमने देखो नहीं है। ले, ले कर हमें दे दे। नहीं, हम नहीं दे रहे, पी लई दारू, लड़का कहते तो अभी तक नहीं होता ही। आ बेटा, आ घर चलने पर। नहीं आने उन्हें। बेटा, तुम्हें घर चलने, आओ, आ जा। नहीं आने उन्हें। पी लई दारू से अब लड़का भी तीन को चलने। हम तो ने कहा कि हमारी बेइज्जती भई ते। कछु बेइज्जती नहीं भई, तुम अपने मन से बेइज्जती करवाने लगे। 1 मिनट नहीं रुक सकत, हम जे अब घर है सीधे। चले जाओ सो अब। सुत्ते पैसा दे हमें। हमारे पास नहीं है पैसा। कितने घर चल। हमें नहीं जाने घर, जो हमने कह दी ब्याह है भैया को, हम ना जे भी। आज के बाद आना चाहिए तो फिर। आ जे भी हम अपने मन से। अरे यार, चलने दो, अबे चलन दे, कबहूँ नहीं आइए गए। कबहूँ काहे ना आइयो, बताओ ना। देख तो नाटक माटक नहीं कर, जल्दी बैग उठावा, चल। अबे ना हम जेबी, दसमानी असमानी उठवा के जेबी। तो फिर कबहूँ ना आइए, हम जाए। काहे ना आइए कबहूँ, हम आ जेबी घरे, बाद में भैया छोड़ जे। तो हमारे घर ना आइए कबहूँ, चल ठीक है। काहे ना, हम आ जेबी घरे। बात नहीं मान रही, तैं भी अपने वही भैया। देख नहीं, बाजार वाली जिज्जी कित्तो थूक रही हैं ये मुँह पे, देखो, भी देख रही हो जैसे कि तमाशा दिखवा रहे हर हमारी कान। हाँ। अब तैं भी अपने भैया की साइड हो गई, बे भी हमारी बेइज्जती कर रहे, तैं भी बेइज्जती कर रहे। चल ठीक है। बेइज्जती कहाँ कर रहे? तुम बैठ जाओ अंदर आराम से। चल ठीक है, अब तैं अपने आइए, हम घर जाए। होगा भी। चले जाओ, जैसे जो कछु करने हो सो करो, हमें नहीं है मतलब। चलो आ जाओ, अंदर चले, आ जाओ। हाँ तो भैया, कैसो लगो वीडियो? सासों की रिश्तेदारी में जाके सासों को कैसो वीडियो बना दओ हमने जो सारी को ब्याह। सो आप लोग इके लाने लाइक करो, शेयर करो और चैनल का अभी तक सब्सक्राइब नहीं करो है तो चैनल का सब्सक्राइब जरूर करियो। कैसे उमें पैसा नहीं लगत है भाई साहब, आपका केवल दबाना बस है। और दबाए में अगर कोऊ को दिल का तसल्ली पहुँचाई तो पहुँचा दो भैया, हमारा दिल का तसल्ली हो जाए, आप लोग सब्सक्राइब कर दियो, ठीक है। बाकी भैया आप लोगन का अपने रिश्तेदारन का सब जन का भेजने हैं। वो ऐसो ब्याहन में की की कित्ते भाव है, की की ने ऐसो ब्याहन में देखो है, तो जो जरूर बताइयो, ठीक है। बाकी आप लोगन के लाने जय बुंदेलखंड, जय राम जी।